तो भाई धणियां ने तो रोवे के धणियां का तो ट्यूबवेल तो है कोनी भाई, जको भाई म्हे इयां सोचां के भाई म्हाने पाणी बिना मार दिया, धणी इसा फुट्योड़ा मिल्या, जो भाई म्हारे पाणी कोनी देवे म्हाने, इयां म्हे तिसा मरां। राम जी ने ही रोवे, म्हारे तो कोई सहारा है कोनी बेचारा। ओ नी माँ, मेरे चना, ओ देखियो मोले, मेरे चनो मोले। के करां भाई, रोणो आवे मने तो आपने ही देख के खेत ने। इयां और कह दियो कि ये पाड़ना और पड़ेगा। चार चार पांच पांच टाट लाग गई तो, टाट लाग जाए तो पाड़ना पड़े भाई। टाट यानी के घेघरी। आंसू आवे, आंसू तो आवे, के करां अब। इंसान चल्यो जा ऊंके गेले कोनी मर्यो जा, तो आ तो बेचारी फसल है। अब आ निर्जीव कोनी है, कदी कोई इयां सोचे नी कि आ निर्जीव है, निर्जीव कोनी है, एमे जी है जिदी खड़ी है या। पर राम जी म्हारे कोनी, करां के तो, के का हाथ में मी हुवे तो करा दे भाई। दोरो हुवे भाई, मेरे तो आंसू आवे, अब के करूँ तो। थोड़ी देर में इयां लागे जाणू रो लेऊं बैठ के राम जी ने। कित्ता जोर का खड़्या है, थोड़ा है नी, कम होवे नी, तो इतो जी दुख कोनी पावे। पण थाने खेत में दिखाई दियो है, इतो भर्यो खड़्यो है चणा में। पर ए तो बेचारा ए ही है जीवड़ा, जो कोई इत्ती रोक्या बैठ्या है। जीवड़ा डाया है बेचारा, सूधा है, जो इत्ती हिम्मत करया बैठ्या है। म्हे होया थाने ठा है के कित्ता दिन हो गया। दिवाली हूँ पहली भाई गुआर पाड़्यो थो, ठीक है। दिवाली हूँ पहली की होगी भाई वा वीडियो, या कोई दिवाली का आर बार की। नवंबर, दिसंबर, जनवरी, 3 महीना पूरा पट हो गया है, छांट कोनी पड़ी है धरती में। ओस पड़ी नी, ओस हूँ पहली धूमर नी पड़ी थी, धूमर हूँ पहली नी, थोड़ा इयां बळना चालू हो गया था, पर धूमर पड़ी जिद एकदम इयां हरिया हरिया हो के न फूट के न रूपण हो गया खेती एकदम शानदार। अब तो दोफारी में तो देखणो ही कोनी, आ बेचारा इयां तड़फे है, जैसे जीव तड़फे नी पाणी के बिना। देखो आपणा जियां आपां ने प्यास लाग जावे, धूप में चालता हुआ तो आपां ने इयां होठ लटक जावे, के कड़े पाणी मिल जावे तो भाई हम पाणी पी ल्यां, तो बा कंडीशन हो री है भाई, अणकी करां के, सारा कोनी भाई।